अस्सलामुअलैकुम ज़ैम लुकमान ख़ान नन मंग तासु ता पदे वीडियो के द मेजरिंग सिलेंडर यानी कि दे कार सदे और दा सके मेजरिंग सिलेंडर दा द यो ऑब्जेक्ट यानी कि वैल्यू यूनिट मालूमवी देखे वाचवे और यो दा से दा गे वैल्यू नवी मालूम यानी कि मुंगा पके काणे वाचवलो तिगम पके वाचवला और दे सुमरा एरिया यूनिट वैल्यू दा هغه به تاسو ته په بورډ باندې شو کو د دې ووکیم د تیږې واچوله اول هم پکې اوبه واچولې او اوس پکې د تیږه هم واچوله نو د دې ویلیو ده 200.5 یعنی چې د دې د اوبو ویلیو ده یعنی چې 200.5 او د تیږې یعنی چې کم کاڼی دی د هغه ویلیو ده 200.7 یعنی چې دې به اوس مونږه